साईं सदाईं करी मथे सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार, आलम सब आबाद करी। सिंध जे ثقافتي ॾिहाड़े जे मौक़े ते समूरनि सॼणनि खे दिल जे गहराइनि सां मुबारकबाद। प्यार मोहब्बत उकीर ऐं पंहिंजाइप जे इन ॾिहाड़े जे मौक़े ते अचो त पंहिंजी ॿोली, कल्चर, ثقافت, तालीम जे वाध वीज लाइ पंहिंजो किरदारु अदा कयूं। लखाॾनू ख़ासख़ेली, सदर पेट अलफ़, तालको टंडवात।